अरे आओ, आओ, वेवण सा, आओ, पधारो, पधारो। बिराजो। ओ, लिपापो? लिपापो समता रहा है। ओहो, लिपापा मत दो, लिपापा क्यों दो अतरा थे, लिपापा? लिपापा वेवण जी, खाली हाथ कदी नी आवे वेवण जी। देखो, ए थैलियो भर भर ने आया, ए थैलियो मिठाइयों अन इम्पोर्टेड मिठाइयों अन ड्राई फ्रूट अन वाह, वाह, वेवण जी, थोरे टू तो आवड़ो घणी है। नणंद बाईसा रे अठे आया हो, पछे चीज तो एवन लाणी पड़े। ना, लावो ही जो। पण वेवण जी, थोरे टू तो सीजो एवन आवे। मारे बीजोड़ी वींदणी रे पीरे हूँ तो अनकी सीजो एड़ी आवे, बाजार में नी विके नी, जको सीजो आवे। कोई नी भावे, मैं तो हाथ ही गुंदो धके धके दी नक्की करो, कोई करो। अरे वेवण जी, एक बात कहूँ अबे थोने। हाँ। देखो, थे बुरो मत मानजो। ना, ना, आपरी बात मैं कदी बुरो नी मानूं। देखो सा, एक बाप आपरे बेटी रो ब्याव करे, हैंग अलग अलग घरों में करे। करीजे। है ना? हाँ। हैंगों री सामाजिक, आर्थिक, पारिवारिक परिस्थिति अलग अलग होवे। हाँ, वे तो है। है ना? और सासू ससुरा स्वभाव भी हैंगों रो अलग अलग होवे। हाँ। तो कोई कोई बेटी रे हारे वाला कमजोर भी होवे। हाँ। परंतु माँ बाप ने हमेशा, माँ बाप ने वा प्यारी प्यारी लागे, माँ बाप हमेशा विनों ने प्यारा ही लागे। सही है। माँ बाप ने कदे कोनी कोसे। आपरे माँ बाप ने कुण खराब कही? हर बेटी आपरे माँ बाप ने तो जत्ती भी अंबार आवे ना, विना वास्ते अनमोल होवे। सही है। आप एड़ो स्वभाव मत रखो। देखो, मैं समझ रही हूँ कि आपने आपरी वा बहू पसंद कोनी, जिण वास्ते आप वेके पीरू आयोड़ी चीज माथे टिप्पणी करो, परंतु हैंगो स्वभाव अलग अलग होवे, तो अपन यहाँ टिप्पणी नी करनी। आपरे दो बेटा होवे, तो दोनों रे स्वभाव अलग अलग होवे, है ना? दो री कार्यशैली अलग अलग होवे। अलग अलग। अपन तो वे दोनों बढ़िया लागे। हाँ। है ना? तो दो वहू अलग अलग घरू आवे, हाँ। तो दो रे काम करण री स्टाइल अलग अलग होवे, दो रो स्वभाव अलग अलग होवे, तो अपन दोनों में भेदभाव क्यों करो? सही बात है वेवण जी। तो देखो वेवण जी, भगवान नी करे कि अपन कदी जिंदगी में दो बहुआं री जरूरत पड़ गई और स्वभाव लारे लागती बहु अगर अपन कट गई, तो अपन बुढ़ापो क्यों बिगाड़नो? अपन तो जको भी प्रेम हूँ आवे, प्रेम हूँ लेन, दो ही बहुआं के समान व्यवहार करे ने अपन बुढ़ापो सुधर जासी, बहुआं ही राजी ने अपन ही राजी, और घर में भी शांति, बेटा भी राजी। तो अपन तो स्वभाव में थोड़ो सुधारो और बहुआं हाथे अच्छो व्यवहार करो, दो हाथे। अपने माथे लेवा बारे काल का अपने पीर हो ना, सामान कम आतो। अपने सासू ससुरा अपने कदी कहता तो अपन कितो बुरो हाँ, कहता, मोरी हाउजी मने घणी हुणावता। हाँ, पण बुरो लागतो। पण वेवण जी, एक बात कहूँ, थे आज मारी आंखों खोल दी। भाई, भला घरा टाबर हो, थाने अच्छा संस्कार दिया, जदे थे अतरी बात मने चलान की, बाकी मने तो कोई कहे कोनी, हैंग मने भिड़ावी जे, सूसकी लगा वाला मने घणी है, पण कणी मने ये नी कियो कि दो बहुओं बरोबर है, ज्यां दो ही बेटा बरोबर है, ज्यां बहुओं भी बरोबर है, क्यों फर्क करनो, क्यों और पी ने हुणावणो? पण थे अतरी हिम्मत करे मने आ बात कीधी, हमजाई तो मारी आंखों खुली री। मैं तो मैं दो ही बहुओं ने नी, बेटियों जो राखूं। मनकों रे घर री बेटियों है, उनरा माँ बाप उन्हें कतरो प्रेम करे अने कतरो प्रेम हूँ चीज भेजे, अने मैं उनरे बारे में टीका टिप्पणी करो, बढ़िया नी लागे। बात वा है। अने थाने एक चीज कहूँ, मारे बहू वणे कम जदे मने उन्हें पीरू चीज जो आवे ने, मने हुआ आवती कोनी। पण मैं थे मारी आंखों खोल दी, तने बहुत बहुत धन्यवाद है। थे बहुत खुश रहो, प्रगति करो, और है, थानी नी, थारी जैड़ी जैड़ी ववारी आवे। बहुत बढ़िया, आपरो आशीर्वाद दीजिए। ना, ना, मारा आशीर्वाद तो रात को है।